चंदा मामा के अब के बोलाई रे, काहे नइखे बोलत हमर माई रे। नमस्कार, हम नरेंद्र मिश्र। आप देखत हैं गोरखपुरिया भोजपुरिया के एगो नया एपिसोड। आज हमरे साथे बाटे अजय कुमार जी, उन पेशे से शिक्षक बाटे हैं और भोजपुरी गीत और कविता के सृजन में अग्रणी बाटे नई पीढ़ी में। तो आज अजय जी से बात कही जाए आज के समय में भोजपुरी कविता गीत और भोजपुरी साहित्य के सृजन में आज का स्थिति बा। नमस्कार अजय जी, आपके बहुत बहुत स्वागत बा। सबसे पहले गोरखपुरिया भोजपुरिया परिवार के सभी सदस्य के और सभी श्रोता लोग के हमार अजय कुमार यादव के प्रणाम बा। और भोजपुरी के बढ़ावे खातिर आप लोग जौन प्रयास कर रहल बानी, एकरा खातिर बहुत बहुत साधुवाद बा। धन्यवाद धन्यवाद। तो अजय जी, आपसे ही हम जानना चाहते हैं कि आज के समय में भोजपुरी कविता, भोजपुरी गीत और भोजपुरी में जो साहित्य सृजन होला ओके कैसे आप आकीला? आज के परिवेश में भोजपुरी लिखल जाता, पढ़ल जाता, सुनल जाता, लेकिन रचना के स्तर में गिरावट आवता। बहुत कम लोग बाने जे अभी रचना के संभाल के रखले बाने, ओकरा के संभालत बाने। लेकिन वर्तमान में जितना भी नया लोग आवत एक तो मतलब कि एक तरह से सबके साथ बैठ करके सुने लायक भी नहीं कर रखले। हाँ, जौन की भोजपुरी जितना बेहतर भाषा बा उतना बेहतर कोनो भाषा नहीं है। सही कहते हैं। वर्तमान में जौन भी भोजपुरी कविता गीत बा, एमे जौन पुरनका चीज रहे तौना के लोग भुलाता, ओकरा के संजोए के काम भोजपुरी तो करबे करी, नौका लोग ओकरा के समझत नहीं है। वो आज के समय में बह गई बा लोग आज के समय में, और आधुनिकता की तरफ भागे के प्रयास में जल्दी अपना के अग्रसर होके के पॉपुलर होकला के चक्कर में एकरा संगे बहुत ही दुर्गति और दुर्व्यवहार कर रहल बा लोग। हमरे समझ से जौन सोशल मीडिया के जौन एक आंधी आइल बा कि जेके देखी ते ही रील बना देता, कुछ और लिख देता, बोल देता, तो वो हमके लगा था कि एक अच्छा जो स्तरीय सृजन बा उसमें बहुत बढ़न रोड़ा हो गई बा लगा था। हाँ, ये बात से इनकार नहीं कल जा सकत कि आजकल सोशल मीडिया पर जितना गलत तरीके से ओकरा के प्रस्तुत कल जाता भोजपुरी के लेकर के। हालांकि ये में सबके नहीं कहल जा सकत, बहुत सारा लोग बा जे भोजपुरी के बहुत बेहतर तरीके से रखा था। ठीक कहते, लेकिन वो बहुत कम लोग उके समझता है, बहुत कम लोगों के स्वीकार करता है। बाकी जितना ओकरा के दूसरी भाषा में कहल जाए तो अश्लील के तौर पर रील भी लोग बना रहल बा, और खास करके गांव देहात में भी बहुत वो चीज प्रचलित हो गई बा, प्रचलित बा, क्योंकि सोशल मीडिया गांव देहात से लेकर के शहर तक सबके जोड़ता। ओमे जौन ये भाषा के दुर्गति करके और संग दुर्व्यवहारिक रूप से जौन व्यवहार कल जाता, दुर्व्यवहारे कल जाता ओकर, ई चीज सही नहीं है। एकरा में सुधारे के चाहिए। एकरा के जे भी समझदार बा ओकरा के अपन समझदारी देखा करके ओके रोके के प्रयास करे के चाहिए, और अपना भाषा के मर्यादित भाषा बना करके, सांस्कारिक भाषा बना करके प्रस्तुत करे के कोशिश करे के चाहिए। अच्छा, पहले हम देखत रहली कि कवि सम्मेलन होत रहा है और मुशायरा होत रहा है, मंचीय
जौनो कार्यक्रम होत रहा भोजपुरी अपन एक बढ़िया स्थान में बनौले रहा है। तो आजकल मंच पर जौन भोजपुरी बा ओकर का स्थिति बा? आज भी मंच भोजपुरी, हिंदी, उर्दू सबके मंच चलता, लेकिन अब दर्शक निखन रह गए, श्रोता निखन रह गए। ठीक कहते हैं। अब ओकर जौन चर्चा रहत रहला, पॉपुलरिटी रहत रहला, उ घटता। रस लेवे वाला लोग, समझे वाला लोग अब ओकरा के लोग सक्रिय भागीदारी में नहीं निभावत। काहे से कि ये भाग दौड़ भरी जिंदगी में लोग के रील से, हाँ, और बाकी जो न आलतू फालतू चीज से वही से मन भर गइल बा लोगन के। लोग ऐसा का ओकरा का बना दिले बाटे कि कहीं कहीं वो चीज के देखला के अपना के एगो अलग चीज मानला लोग के कवि सम्मेलन वो भोजपुरी के। तो एकर स्तर ये हिसाब से लोग लेके चल गए बा कि दर्शक के अभाव और बेहतर रचना, जौन रचना बटलो बड़ी सा ओकरी ल ऐसन का नहीं कि वो जगह तक पहुंच सके। हाँ, ठीक कहते हैं। वो जगह पर पहुंचला खातिर बहुत सारा बाधक बा रास्ता में, और ओकरा के प्रचार प्रसार के भी एगो बढ़िया प्लेटफार्म ओकरा के माध्यम मिले के चाहिए, जैसे कि जन जन तक वो पहुंच सके। मंच और सम्मेलन जहाँ भी उपलब्ध बा वो जगह पर दर्शक और श्रोता एकर बहुत अभाव बा। पहले रहला कि सोशल मीडिया इतना ना रहला, सक्रिय ना रहला, तो दर्शक बहुत और श्रोता बहुत के उत्साहित तौर पर देखत रहला, सुनत रहला है, नाम के ओकरा डंका बाजता है। सही कहते हैं। अभी वर्तमान में जितना भी नया लोग बा एकरा रील से फुर्सत नहीं है। सोशल मीडिया पर अपना के पॉपुलरिटी खातिर उल्टा सीधा कैला से तनको हिचकत नहीं है। ठीक है। अपने माई भाषा के लोग एक तरह से कहल जाता है कि एकदम छिन्न भिन्न कैला पर लागल बा, जितना जल्दी हम पॉपुलर हो जाए। अब भोजपुरी के जो हमार पुरान जो नामचीन लोग हमें उनकर हमके लगा था कि उन्हों के जिन रचना है ओकर बहुत ज़्यादा संरक्षण संवर्धन हो नहीं पहले बा। तो आपके पर का सोचल बा कि का कइल जाए कि वो चीज़ संरक्षित हो, लोगन तक पहुँचे, नया पीढ़ी तक पहुँचे, का करे की जरूरत बा? पहले जौन भी भोजपुरी भाषा रहल है वो सामर्थ्यवान ना रहल है। वो वाला एक तरह से कहल जाओ तो गांव के भाषा रहला। गांव में के लोग इतना जागरूक ना रहना, सक्रिय ना रहना। रचना उन लोग बहुत बेहतर रहे, लेकिन उनकी लिए उतना सामर्थ्य ना रहे कि ओकरा के संकलित कर सके। साथ ही उनके अपने ही घर में जे उनकर अगली पीढ़ी रहे वो ओकरा के कबो वो भाव देवे ना कैलस, ओकर मतलब ओकर कीमत नहीं समझल, ओकर कीमत ना समझ। आ जे वो बेरा के रचनाकार रहे ओकर लिए उतना परिस्थिति बस वैसन का व्यवस्था ना रहे कि वो आगे बढ़ सके, मोती ओकरा के छाप सके। मोती बीए के भी बहुत से रचना अभी प्रकाशित नहीं हो पावल बा, उनके लगे परिवार के लगे। मोती बीए जी के रचना के संकलन कुछ जगह पर बा, लेकिन हर जगह उपलब्ध नहीं है। ये बेरा नया लोग के अगर यदि खोजे के कह दिया जाओ तो वो लोग जनबे न करी लो। ठीक है। मोती बीए जी के एगो संकलन हमरी लगे बा, जौन के नाम बाटे तिनका तिनका सबनम सबनम। तो वो तरह से जोगा के रखल बा। तो जे ओ मर्म के समझता वो तो रखल, बाकी जौन एवरा बेस्ट सेलर के नाम से आ जाता है जैसे किताब, ओहू में कुछ ऐसा का प्रकाशक लोग के कुछ ऐसा का लोग के दिखावे के चाहे कि हाँ भाई अगर जे सामर्थ्यवान नहीं है ओकरा के हम कुछ सहयोग करके ही हम ओकर
रचना के संकलित करा ली, ओकरा के सुरक्षित करा ली। जैसे एगो रचनाकार और बनी, जैसे कुबेरनाथ मिश्र विचित्र जी, देवरिया के बानी, देवरिया के बानी, वहाँ के बहुत बेहतर वहाँ के लिखी, और खास करके वहाँ के पहचान रहे हास्य व्यंग में। भोजपुरी में हास्य व्यंग कईल बहुत कठिन बा, लेकिन ऐसन में भी वहाँ के लिखी, लेकिन वहाँ के कोनो विशेष संकलन ना हो पावल। ठीक कहते हैं, हम तो आज लेना ही देखली एगो दूगो या वहाँ के अपने से 2-4 पन्ना 10 पन्ना के छोटा छोटा हिस्सा बना बना करके अपने से वहाँ के वितरित करत रहे। हाँ, तो वो हिसाब से कोनो वो तरह के संकलन वहाँ के उपलब्ध ना हो पावल, जौना के कहीं खोजला पर आसानी से मिल जाए। अभी वहाँ के ऊपर कुछ लिखे के रहल तो वो खातिर रचना चारों तरफ खोजनी जा, प्रयास करनी जा, कहीं से मिल जाओ तो एगो दूगो रचना कहीं वहाँ के पतली पतली बहुत ही मतलब 5-10 पेज के ही मिलल, जौन कि वहाँ के प्रिंटिंग प्रेस में लगमे बैठ करके अपना से छपौले रहने। अच्छा, ना कि कोनो बड़का प्रकाशक से छपौले रहने, वहाँ का अपने से छपवा करके जौन 2-4-10-20-50 के संख्या में जौन भी लोग वितरण कैले रहने, उहे बस उपलब्ध बा। बहुत से ऐसा लोग हुई हैं कि जिनके बारे में केहू के पते नहीं हुई, जैसे मोती बीए के बारे में तो कुछ लोग जानत हवें। मोती बीए जी तो उहों के बहुत बढ़िया बढ़िया रचना कईनी, यहाँ तक ले फिल्मों में भी वहाँ के लिखनी। ऐसे उनके लोग नदिया के पार में वहाँ के लिखले बनी, एक से एक रचना वहाँ के भइल बा। लेकिन नया पीढ़ी में वो रचनाकार के बहुत मतलब कि समझी कि जानते ना हो लोग, क्यों नहीं जानता जे वो बीच के पुरनका और नौका के बीच के जे बाटे वो चीज के जानत हुई। लेकिन नया में वो हमके समझ, हमारा समझ से तो ये समझ में आता कि वो नौका पीढ़ी जानते ना हुई कि हम मोती बीए भी केहू है। नौका पीढ़ी में भाषा नहीं पहुँच पावल, भोजपुरी भाषा नौका पीढ़ी से बहुत दूर बा। तो जब वो भाषा जनी है तब तक वो पढ़िए और समझिए। तो एकरा खातिर का कइल जाए कि नया पीढ़ी तक भाषा पहुँचे। हालांकि गीत संगीत तो एक बहुत बढ़न माध्यम बा, तो कैसे एक हथियार बनावल जाए कि नया पीढ़ी तक पहुँचे। नया पीढ़ी तक गीत या भोजपुरी पहुँचावे खातिर पहले तो बाटे कि भोजपुरी के हम कोनो छोट भाषा ना समझी। बिल्कुल, क्योंकि वो भाषा अपन माई भाषा बा। जब लड़का पेट में बा तब से लेकर के वही भाषा के ही बीच में रहता। बिल्कुल, माई भी वही भाषा के प्रयोग, पिताजी भी वही भाषा का प्रयोग करते हैं, घर में भी, गांव में भी वही भाषा का प्रयोग होता है। लेकिन जब थोड़ा सा वो पीढ़ी समझदार होती है, थोड़ा सा समझ आवता, तो ओकरा लागत है कि नहीं ई तो भाषा बोलला पर हम पिछड़ा कहलाए। ठीक कहते हैं। तो वो भाषा के वो धीरे धीरे करके दबावे की कोशिश करता, रोके के कोशिश करता। आ उहे चीज के जौन दिखावा में जौन भाषा बाटे, जौन कि वो ठीक बाटे, सारा भाषा के जानकारी होके के चाहे, बोली जे के कहल जाता, भाषा के जानकारी होके के चाहे। लेकिन जौन अपन मातृभाषा बा ओहू के भी सम्मान मिले के चाहे। बिल्कुल। अब ओकर माध्यम अगर ठीक बटे, गीत जौन भी आ रहल बा या रील बना रहल बा लोग, तो ओकरा के थोड़ा सा अभी समझ करके अगर रील बनावे लो, ये समझ करके अगर गीत बनावे लो, ये समझ करके वीडियो बनावे लो या फिल्म भी बनावे लो कि हमके अपनी माई के द्वारा जौन भाषा हमके मिलल बा वो भाषा के हमरा कौना तरह सम्मान करे। बिल्कुल। अगर उस सम्मान के हमारा समझ में आ गई कि नहीं तो हमारी माई के द्वारा दिहल भाषा ओकरा संगे हम यदि दुर्व्यवहार करते नहीं, ठीक, तो वो भाषा के कितना मने कष्ट होत हुई। जब हम खुदे अपना भाषा के नहीं हम संभारब तो दूसरे के तो संभारी ना। बिल्कुल। अब देखी ओकर जिम्मेदारी हमरे बा। सबसे बढ़न उबा कि डॉक्टर सागर जोन बिहार के हमें बॉलीवुड में भोजपुरी के संगीत के एक नया दौर शुरू कैले।
और उनकर बम्बई में का बा गाना जौन बा, फिर भीड़ के गाना बा, हाँ। भोजपुरी शुद्ध भोजपुरी और स्तरीय भोजपुरी है बाबू, और नया पीढ़ी गुनगुनावतिया। त जब कैले पे उतर जाए आदमी तब तो एकदम भाषा के स्तर पे तो बहुत कई स्पेस बा कैले के। जौन सही चीज बा तौना के बहुत देर तक दबाव नहीं जा सकता। बिल्कुल। अगर क्वालिटी बा, अगर दम बा, तो भोजपुरी भी वो जौन हम पिछड़ा वगैरह का सोचते नहीं, इहो हमको बहुत आगे लेके जा सकता। बिल्कुल बिल्कुल। बस हम प्रयास तो करें। बिल्कुल। अब भोजपुरी बॉलीवुड अपनावतिया, बढ़िया ए बेरा अपनावे के प्रयास करतिया, आ ओकरा के इज्जत भी मिलता। एकदम। हम अपने क्षेत्र में ओकरा के बेइज्जत करते हैं। तो कम से कम ऐसे भोजपुरी के भी जौन फिल्म बनता लो, इन लोग के भी सोचे के चाहे, जे तनिक में अपना के बहुत ज्यादा पॉपुलैरिटी पावे खातिर एकर दुर्गति करता। ये लोग के वही चीज से डॉक्टर सागर से भी सीख लेवे के चाहिए। बिल्कुल बिल्कुल। कि वो तरह के रचना जना में तनिको अश्लीलता नहीं है, एकदम नहीं। और वो तरह से बॉलीवुड में एंट्री कर सकता है। तो जौन साफ सुथरा रचना बड़ी से एहू के एगो आशा के किरण दिखाई देता। बिल्कुल। तो एमे रचे के चाहिए ऐसा का रचना, और जौन भी गलत बाटे ओकरा के रोके के चाहिए, रोक करके तब आदमी के आगे बढ़े के चाहिए। ऐसे अपन मान सम्मान भी मिली, और जौन भाषा के ये जौन भाषा के प्रभाव बा, अन्य कोनो भाषा में ये भाषा के तुलना अगर कल जाए तो ये भाषा की इतना प्रभावी भाषा कोनो भाषा में बहुत कम मिली है। बिल्कुल। बहुत समृद्ध भाषा। सबसे ज्यादा जौन प्रभावी भाषा वो है कि हम दुर्गति करब, ये कहीं से अच्छा नहीं है। ठीक कहते हैं। तो ऐसन में बहुत सारे रचनाकार अभी भी बाड़ा, जीवित बाड़ा, जिन भोजपुरी में बहुत बेहतर बहुत काम बढ़िया करता है। लिखत है। जैसे एक दो जाने का नाम भी हम ले लेते हैं कि मोती बीए जी तो रहबे करनी है, तारकेश्वर मिश्र राही जी, मनोज भावुक जी बने। फिर अपने अगर यदि अगल बगल में देखल जाओ तो यहाँ भी भोजपुरी के संवर्धन खातिर, भोजपुरी के बढ़ावे खातिर बहुत बढ़िया बढ़िया काम हो रहा बा। जैसे गोरखपुरिया भोजपुरिया भी परिवार एगो भोजपुरी के लेकर के चल रहा बा। बिल्कुल बिल्कुल। कि हम बढ़िया भोजपुरी के हमरा आगे बढ़ाई। यहाँ सुभाष चंद्र यादव जी के भी रचना बाटे बहुत बेहतर बेहतर, जो उनकी भोजपुरी खातिर बेहतर काम कर रहा बनी। यहाँ डॉक्टर राकेश श्रीवास्तव जी भी बानी, राकेश बाने, और आचार्य मुकेश बाने, आचार्य मुकेश जी बानी, अच्छा लिखे हैं। और जुगानी भाई के भुला सकता। देवेंद्र आर्य जी भी बहुत अच्छा लिखे हैं। देवेंद्र आर्य जी बटले बानी, फिर चंद्रेश्वर परवाना जी बानी। तो ये तरह से बहुत रचनाकार लोग बाटे जे कि बहुत बढ़िया बढ़िया काम कर रहा बा। बिल्कुल। लेकिन जौन एगो व्यावसायीकरण के जौन दौर चलता, ये दौर में अश्लीलता या फुहड़ता जना के अचानक तत्काल में व्यूअर बढ़ जाए, जौन सोशल मीडिया के प्रभाव जन पड़ल बा। अचानक व्यूअर बढ़ावला के बीमारी जौन चल गई बाटे कि जौन भी आलतू फालतू चैनल भी लोग खोल के बैठ गई बा, जौना में कि ओकरा के बढ़ावा दे रहा बा। बिल्कुल। और ऐसन में ई रचनाकार अपना कलम से समझौता नहीं करत, ये वजह से ई रचना कुल अपना जगह पर उतना प्रभावी नहीं से हो पावत, उतना जगह पर पावदान पर नहीं पहुंच पावत कि जैसे ऊंचा हो सके, आगे बढ़ सके। लेकिन देर सवेर इहो ऊपर आए। बिल्कुल बिल्कुल ठीक कहते हैं। अच्छा, आपके एगो रचना हमरो बहुत प्रिय बा, माई पे जौन आप लिखले बानी, तनी 4 लाइन हमरे दर्शकन खातिर आप। अब नया दौर में और ओइसन का चीज के वर्णन कइल जौन की माई तो सबके खातिर प्रिय बाड़ी, या माई के अपना सारा संतान प्रिय बाड़ा। ऐसन का में एगो हमरा भाव आइल, तौना में कोशिश कैनी लिखे के कि माई या बेटा के जौन प्रेम बा, जब तक माई जिंदा बा तब तक वो प्रेम के ना माई दर्शा पावतिया,
आ ना बेटा वो चीज के समझ पाओ था। समझ पाओ। लेकिन जब ना रहले तब ओकर कदर होला, ओकर समझ आवेला कि हाँ ओकर कीमत का रहल है। ठीक। जैसे ए बेरा है जो रचनाकार जौन बालो जौन अच्छा अच्छा रचना करके चल गई बालो, वर्तमान परिस्थिति में जब ओकर दुर्गत होता तब बुझाते थे कि वो रचना उन्हों लोग के ओकरा का अथी रहल हुई, व्यवस्था रहल हुई। तो ऐसनका में एगो माई के रचना हमार बाटे कि माई सुबह में अपने बिछौने पर सुतले रह गई बाड़ी, बोल नहीं खी पावत। उनकर लड़का जौन बाटे उ जाता लगे जगावे का प्रयास करता, तो उस समय में वो बोल नहीं खे पावत माई, तो ऊपर ही भाव आइल बा। तो लड़का कहता का कि काहे नहीं खे बोलत हमर माई रे, काहे नहीं खे बोलत हमर माई रे, हमके राजा बेटा के बोलाई रे। काहे नहीं खे बोलत हमर माई रे, हमके राजा बेटा के बोलाई रे। रोज रोज माई चंदा मामा के बोलावे, सोने के कटोरा दूध भतवा ले आवे। क्या बात। रोज रोज माई चंदा मामा के बोलावे, सोने के कटोरा दूध भतवा ले आवे। चंदा मामा के अब के बोलाई रे, काहे नहीं खे बोलत हमर माई रे। केनियों से खेल कूद करी के जो आई, नून तेल रोटी चोना मुनवा खियाई। क्या बात। केनियों से खेल कूद करी के जो आई, नून तेल रोटी चोना मुनवा खियाई। सबकी नावे कवर के खियाई रे, काहे नहीं खे बोलत हमर माई रे। ये रचना भाई, रचना तनी लंबा बा, बड़ा मार्मिक रचना बा, बहुत बढ़िया। मार्मिक बा, बहुत ही भावुक कर देने वाली रचना बा आगे कि बाबूजी मारे खातिर जब धौरावे, माई आगे खड़ा हो के हमके बचावे। क्या बात। बाबूजी मारे खातिर जब धौरावे, माई आगे खड़ा हो के हमके बचावे। आचरा में अब के छुपाई रे, काहे नहीं खे बोलत हमर माई रे, काहे नहीं खे बोलत हमर माई रे, हमके राजा बेटा के बुलाई रे। तो अभी न आप बतकही सुनत रहली अजय बाबू के साथे। विषय रहल है भोजपुरी में सृजन के आज के स्थिति और का कइल जाए कि भोजपुरी भाषा के संरक्षण हो सके। तो आप सब दर्शकन से हमार अनुरोध बा, निवेदन बा कि सोशल मीडिया पर जो आपके देखे के मिलता हो में एक स्तरीय जौन चीज़ रहे होके देखी, ओके प्रोत्साहित करी, और जौन रचना बढ़िया होखे तो ना के लाइक करी, ओकरा प्रोत्साहित करी, शेयर करी, अधिक से अधिक मात्रा में, अधिक से अधिक जगह पर ओकरा के भेजी।
ताकि ओकर प्रसार हो सके, ओकर खराब और प्रचार हो अश्लील सके। जौन चीज और जितना भी खराब और अश्लील आवे ओकरा के डिसलाइक करे। डिसलाइक करे। डिसलाइक जब करो तो ऐसे ही वो रचना के थोड़ा सा बैलेंस बने, ठीक, थोड़ा सा रुकावट आई ऊपर। तो आप सबके नमस्कार। फिर नमस्कार। मिलल जाए अगले एपिसोड में, तब तक के लिए आज्ञा दें। नमस्कार।